कायद अवाम ने अपने जान का नजराना पेश किया। मेरे दो भाई शहीद हुए हैं। जो अवाम की तकलीफ है, वो मेरी तकलीफ है। कॾहिं असां खां विसरी न सघंदीअ, हर कंहिंखे हर कंहिंखे हर हर 27 ڊسمبر तुंहिंजी यादि ॾियारे पई। शहीद जमहूरियत, अॻूणी वज़ीर आज़म शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे 27 डिसेंबर यौम शहादत जे मौक़े ते सुर्ख सलाम पेश करियूं था, जंहिं पंहिंजे मुल्क ऐं क़ौम लाइ पंहिंजी जान जो नज़रानो ॾिनो ऐं PP MPA Talhar Haji Mir Allah Bakhsh Talpur खे शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जे नक्शे क़दम ते हलंदे बिना कंहिं फ़र्क़ जी अवाम जी ख़िदमत करण ते संदसि खे सलाम पेश करियूं था। पारा मीर शबीर जमाली, ज़िले काउंसिल उम्मीदवार, Pakistan peoples party, union council Rip Sharif, ज़िलो बदीन। असां खां विसरी न सघंदीअ, हर कंहिंखे हर कंहिंखे हर हर 27 डिसंबर तुंहिंजी यादि ॾियारे पई।